आलोक के। आजा हनुमान तुझे श्री राम बुलाते हैं। ओ तज दिया है लक्ष्मण प्राण, ओ तज दिया है लक्ष्मण प्राण, दुखी है रामचंद्र भगवान, तुझे श्री राम बुलाते हैं। अवलोक के आजा हनुमान, तुझे श्री राम बुलाते हैं। हो गए पवन सुत लाने संजीवन, क्यों नहीं अब तक आए? ओ सेनापति सुग्रीव पुकारे, सेनापति सुग्रीव पुकारे, नर वानर बुलाए। सारी सभा भई सुनसान, सारी सभा भई सुनसान, तुझे श्री राम बुलाते हैं। अवलोक के आजा हनुमान, तुझे श्री राम बुलाते हैं। कभी बिलखते, कभी तड़पते, भर भर नैन प्रभु रोते। अरे। ओ हाय लखन माता अपनी के, हाय लखन माता अपनी के, पुत्र थे इकलौते। प्रभु रुदन करत महान, प्रभु रुदन करत है महान, तुझे श्री राम बुलाते हैं। अवलोक के आजा हनुमान, तुझे श्री राम बुलाते हैं। हाँ तो प्यारे सज्जनों, एक शाम बालाजी महाराज के नाम और आज का ये जागरण का प्रोग्राम हो रहा है। हेतराम जी, श्री बालाजी धाम, नया गांव और साउंड की व्यवस्था करी है ताराचंद जी सोनी, गुरु कृपा साउंड, सिंजगुरु निवासी और ढोलक पर साथ दे रहे हैं भाई सिकंदर, यादेसर निवासी। और ऑर्गन पर भाई सूरज, देसलसर निवासी और ऑटोपेड पर हेतराम, देरासर निवासी और मीठी मीठी बींद की झनकार लगा रहे हैं और अर्जुन जी पूनिया और गायक तोलाराम सोनी, श्रीनगर निवासी। वाह भाई, क्या बात है तार जी, गुरु कृपा साउंड है तुम्हारा, तो कोई कहने की बात है। जय हो। अरे बीती गई सब दिन घड़ी पल और रही एक बाकी। अरे देखत देखती राह तुम्हारी, देखत देखती राह तुम्हारी, बेरन अखियां थाकी। कहीं उदय न हो जाए भान, कहीं उदय न हो जाए भान, तुझे श्री राम बुलाते हैं। अब लौट के आजा हनुमान, तुझे श्री राम बुलाते हैं। ए भोरी होत हनुमान संजीवन ले सेना में आए। ए प्रात समय हनुमान संजीवन ले सेना में आए। अरे झूमर के धन धन बजरंगी सोनी, झूमर के धन धन बजरंगी, लक्ष्मण के प्राण बचाए। तब जाग उठे बलवान, तब जाग उठे बलवान, तुझे श्री राम बुलाते हैं। अब लौट के आजा हनुमान, तुझे श्री राम बुलाते हैं, तुझे श्री राम बुलाते हैं। बोले बालाजी महाराज की। तो हनुमान जी महाराज प्रात समय और वह संजीवनी पहाड़ लेकर के और सेना रामादल में आया और लक्ष्मण जी रा जगह महाराज संजीवनी बूटी पिला करके और प्राण बचाए। इता मोटा वीरता रा काम बाबा हनुमान जी महाराज भगवान राम जी रा करिया। तो हनुमान जी महाराज कह दिया, ओ 20 दिनों है जको महाराज मैं ही है जको लंगड़ो होड़ो फिरूं। तो इर वास्ते ओ घमंड नहीं करनो। तो हनुमान जी महाराज ने भीम कहे, बोले महाराज एक काम करो, हो सके मन यूं मन रे मां भाव बणे कि आगे मारे कोई एक कौरवां पांडवां रो बड़ो भारी महाभारत युद्ध होने वालो है, तो बीरे मां आप मारी रक्षा करो। हनुमान जी महाराज कहे, भीम सुण मारी बात। अरे आधो बळ तेरी भुजा में रेसी, मैं ना घरसण देऊं। अरे आधो बळ तेरी भुजा में रेसी, मैं ना घरसण देऊं। अरे अर्जन के रथड़ा रे मायने धजा मायने रे, एक दिन, एक दिन, एक दिन कामजोर गो करगो रे, अंजनी को हनुमान, एक दिन कामजोर गो करगो रे, ओ सालासर हनुमान। जय हो। ए सालासर हनुमान रे, ओ देव बली हनुमान। अरे सालासर हनुमान रे, ओ अंजनी को हनुमान। एक दिन, एक दिन, एक दिन कामजोर गो करगो रे, ओ अंजनी को हनुमान। एक दिन कामजोर गो करगो रे, सालासर हनुमान। बोले बालाजी महाराज की, बोले सियापति रामचंद्र भगवान की। हनुमान जी महाराज के रे भीम, तू मने जठे याद करेला, बी टेम में मारो जको आधो बळ है जको थारी भुजा रे मां आजी। भीमसेन कियो महाराज, बळ तो पहले ही घणो ही है, दर्शन देवो जकी बात करो। हनुमान जी कहे, बोले भैया, अर्जुन पांडव रथ री ध्वजा है, बी ध्वजा रे मां तू देखी तने मारा दर्शन है जका साफ साफ मिली। तो अब दोनों भाई मिले हैं और कई भुजा पसार करके मिले और कई बात बणे, देखो। अरे भुजा पसारी रे कंठ से, कंठ से, कंठ से, और मिलिया भाई भाई। ओ दास व्यास चरणां रो चाकर, बळदी गाथा गाई। एक दिन, एक दिन, एक दिन, एक दिन कामजोर गो करगो रे, अंजनी को हनुमान। एक दिन कामजोर गो करगो रे, ओ सालासर हनुमान। ए सालासर हनुमान रे, ओ देव बली हनुमान। ओ सालासर हनुमान रे, ओ अंजनी को हनुमान। एक दिन, एक दिन, एक दिन कामजोर गो करगो रे, ओ सालासर हनुमान। एक दिन कामजोर गो करगो रे, अंजनी को हनुमान। बोले बालाजी महाराज की, बोले सियापति रामचंद्र भगवान की। भुजा पसारी के कंठ से और मिलिया भाई भाई। ए दास व्यास चरणां रो चाकर, आ बळदी गाथा गाई। अरे वो एक दिन काम जोरगो करगो रे अंजनी को हनुमान। तो हनुमान जी महाराज ई प्रकार हूँ और भीमसेन पांडव रो है जको गर्व मिटायो। बोले बालाजी महाराज की, बोले सियापति रामचंद्र भगवान की जय हो। हाँ, थोड़ो दूध फाट जानो।